नमस्कार प्रणाम। हमें राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। यूपी के प्रयागराज औद्योगिक क्षेत्र में एगो इंजीनियरिंग कॉलेज के सामने शुक्रवार के बीटेक छात्र लारेब हाशमी द्वारा टिकट के विवाद में चापड़ से ई बस कंडक्टर के हरिकेश विश्वकर्मा पर जानलेवा हमला कर दिया गई। चापड़ से ओकर गर्दन पर ताबड़तोड़ वार कल गई। बस में मौजूद रोडवेज के दूसर कर्मचारी विरोध कईना तो उन पर भी हमला कर दिया गई। एक बाद ओकरे द्वारा धार्मिक टिप्पणी करत हुए एगो वीडियो बनावल गई जेमे कहल गई कि ऊ पैगंबर साहब के अपमान पर हमला कैलस। ई घटना लोगन के पिछले साल 28 जून 2022 के राजस्थान के उदयपुर में टेलर कन्हैया लाल हत्याकांड का याद दिला देलस। कन्हैया लाल के दो लोग बेरहमी से कत्ल कर डाले रहे और फिर सोशल मीडिया पर वीडियो बना के डाल के हत्या का बात भी खुदे कबूल कैले रहे लोग। अचानक भइल एक घटना से बस में खलबली मच गई। दहशत में छात्र छात्रा चीखे लगल लोग। बस से उतरकर कॉलेज की ओर भागे लागल लोग। वारदात के बाद घायल बस कंडक्टर के गंभीर हालत में एसआरएन अस्पताल में भर्ती करावल गई। उनका हालत भी नाजुक बनल बा। वहीं आरोपी छात्र चापड़ लेके भाग निकलल। ओकरे द्वारा धार्मिक टिप्पणी करत हुए एगो वीडियो बनावल गईल जेमे ऊ कह रहल बाटे कि हम ओके मार देहनी, ऊ जिंदा ना बची। उर्दू और फारसी शब्दन का प्रयोग करत हुए बनावल गईल 1 मिनट 28 सेकेंड का वीडियो सोशल मीडिया पर वायरल हो रहल बा। आरोपी छात्र अपने कॉलेज के दोस्तन के व्हाट्सएप ग्रुप और सोशल मीडिया प्लेटफॉर्म पर एके शेयर कैलस। कुछ देर बाद पुलिस छापामारी करके आरोपी बीटेक छात्र के गिरफ्तार कैलस। पूछताछ के बाद शाम के पुलिस छात्र के लेके चापड़ की बरामदगी खातिर चाड़ी के जंगल की ओर गए। चापड़ उठौले के बहाने छात्र पहले से छिपा के रखल पिस्टल निकाल के पुलिस टीम पर फायरिंग कर देलस। पुलिस से छात्र का मुठभेड़ हो गई। पुलिस घेराबंदी करके क्रॉस फायरिंग कैलस जौने में बीटेक छात्र लारेब हाशमी के पैर में गोली लग गई। पुलिस घायल छात्र के अस्पताल भेजलस। पुलिस मुठभेड़ की सूचना पर डीसीपी यमुनानगर एसपी समेत कई थाना का पुलिस मौका पर पहुंच गई। बतावल जा रहल बा कि वायरल वीडियो का सच्चाई जाने खातिर एटीएस समेत कई केंद्रीय एजेंसी जुट गई बाटे। ई पता लगौले का कोशिश कइल जा रहल बा कहीं बीटेक छात्र कोनो प्रतिबंधित संगठन से तो नइखे जुड़ल। आपके बता दें कि महज 10 रुपया खातिर बीटेक छात्र लारेब हाशमी जान लेवल चाहत रहे। ओकरे द्वारा साजिश के तहत अपने कॉलेज के बैग में मुर्गा काटे वाला चापड़ छिपा के रखल गई रहे। ई बस परिचालक पर सरेआम छात्र चापड़ से हमला कर देलस तो ओकरे साथ पढ़े वाला विद्यार्थी सहम गई न। दहशत का आलम ई रहे कि खून से लथपथ परिचालक के छोड़ के छात्र छात्रा कॉलेज के अंदर भाग गए लोग। वारदात का जानकारी मिलने पर ई बस चालक और परिचालक अपना गाड़ी नैनी में ही खड़ा करके विरोध जतावल लोग। एक कारण यात्रियन के आवागमन का असुविधा भइल। पुलिस द्वारा बतावल गई कि आरोपी बीटेक प्रथम वर्ष का छात्र लारेब हाशमी हाजीगंज सोराव का रहे वाला हवे। ओकर पिता पोल्ट्री फार्म चलावे न। शुक्रवार सुबह उ शांतिपुरम फाफा मऊ से नैनी जाए वाली बस में कॉलेज जात रहे। बस में यात्रियन के अलावा कॉलेज का छात्रा भी बैठल रही लोग। बस कॉलेज पहुंचे वाली रहे उसे पहले ही डेज मेडिकल के पास कंडक्टर हरिकेश विश्वकर्मा द्वारा 40 रुपया का टिकट बना के दिहल गई। लारेब हाशमी द्वारा 30 रुपया किराया बतावल गई। 10 रुपया के चक्कर में विवाद हो गई। आरोप बाटे के दौरान छात्र बैग से चापड़ निकलस और हरिकेश का गर्दन पर वार कर देहलस। वो खून से लथपथ हो गई ना। दोबारा बचौले का कोशिश कल गई तो हाथ और अन्य जगह पे चोट आयल। यही बस में बस कंडक्टर नंदन यादव यात्रा करत रहना। नंदन द्वारा बतावल गई कि उनके द्वारा बचौले का कोशिश कल गई तो उनके भी मरले का कोशिश कल गई जेकरे बाद उनके हाथ पे चोट आयल। इधर बस कंडक्टर गंभीर रूप से जख्मी होके बस के सीढ़ी पर गिर गई ना। एक घटना से हड़कंप मच गई। बस चालक मंगला द्वारा गाड़ी रोक दिहल गई। यात्री और छात्र उतर के भाग गई ना। हरिकेश के लेके तत्काल एसआरएन अस्पताल पहुंचल लोग। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। धन्यवाद।